इनाप व प्रस्ताव छु दु धायेबलय् चाहिँ थौं झीसं सःतूपिं पासापिं मध्ये चाहिँ दकलय् न्हापां ला स्थानीय निकायलय् चाहिँ पुनर्संरचना जुइत्यंगु दु, थथे यायेत्यंगु दु धकाः धइगु खँ चाहिँ अन्यथा मकायेगु खःसा यक्व हे मनूतय्सं मस्यूनि। गन तक जनप्रतिनिधि धाःपिन्सं नं स्यू कि मस्यू, व जिं मस्यू। तर स्यूपिं मनूतय् खँ ल्हायेगु खःसा, जस्तै विजय दाइ, श्याम दाइ, पार्टीगत रूपं वय्कःपिं दनि धकाः धायेसा के पार्टीपिन्सं छकः चाहिँ बिचाः याये। व स्थिति चाहिँ दु। अकिं राजनीतिक रूपं झी सुथासं चाहिँ थन चाहिँ छुं नं राजनीतिक रूपं वनाच्वनागु मखु। खःसा छु धायेबलय् कन्हय् चुनाव जुइ इलय्, कन्हय् 17 वडा चुनाव जुइबलय् विजय दाइ मत्याःसा म्वाःल का, वा जि व क्षेत्रय् मत्याःसा म्वाःल का। तर अन कांग्रेस एमाले अन मेम्ह नेवाः त्याइ कि मत्याइ धायेबलय् सवाल थ्व खः कि आः यायेत्यंगु स्थानीय निकाय पुनर्संरचना खः, व आधारय् स्वयेगु खःसा जिं तापाक मवने। भित्री शहरय् तिनि येँया सवालय् स्वयेगु खःसा चाहिँ स्वम्ह अप्वः प्यम्ह नेवाः वडा त्याइगु स्थिति मदु। न्ह्यागु राजनीतिक पार्टी थुके झीगु सम्मत मदु। पहिचान, अन हे चाहिँ भूमिपुत्रतय्गु चाहिँ स्थानीय निकायलय् पहुँच दइगु वाला हे मदु। थुके ला झी सहमत, शंका व उपशंका खःसा झी थें जनप्रतिनिधि खँ च्वनाच्वनापिं, त्वालय् सनाच्वंपिं, नेवाःतय् लागि धाइच्वंपिं, राजनीतिक रूपं न्ह्यायेमाः धाइच्वंपिं गुलि तक न्ह्यात धइगु खँयात प्रमुख सवाल दय्काः वनेगु खःसा जिं छिकपिन्त प्रस्ताव तये। न्ह्याम्ह पासापिं सहित 1निसें 35 वडापिं पासापिं जनप्रतिनिधिपिं कम से कम नं निम्ह निम्ह अनिवार्य रूपं चाहिँ छगू चाहिँ भेला चाहिँ सःते। याकनं हे कंसय् उके गुलि वल वल याये। आः मास बेस कार्यक्रम मखु, पूर्व जनप्रतिनिधि याये, अले वया आधारय् चाहिँ स्वयाः चाहिँ 15 न्हि दुने धाः उइ न्ह्यः हे चाहिँ झीसं प्रोटेस्ट याये माःगु ला, ज्ञापन पत्र बी माःगु ला, सल्लाह बी माःगु ला, थुलि जक गाः धाये माःगु ला, व खँ झीसं तःवने। गुकथं तःवने व आः मधाये। सापारु 3 गते मखु, 4 गते सुथय् 1निसें 35 नेवाःत जक। अले थुइके माः, छाय् नेवाःत जक धाल, व नं थुइके। छाय् धायेबलय् खेँ बर्मुतय् लागि ला चाहिँ दकलय् उपयुक्त खः का। प्यम्ह जक वडाय् चाहिँ छम्ह जक त्याये माःगु खँ हे मखु का। चिन्ता ला झीत जूगु कारणं यानाः थ्व नेवाःतय् जक धाःगु धकाः नं थुइके दइ, जिं इनाप याना। छाय् वय्कःपिन्त ला माःगु खँ मखुत, क्षेत्रीयत बर्मुतय् ला नेवाः नेवाःकन थाय् धकाः छिकपिं स्यंगु खः नि, बांलाक ज्या चुनावय् त्याये दइ नि, गन नरोत्तम दाइ फुक्क फइ धकाः, फइ हे मखु छित। चिनामान दाइ छि गन, चिनामान दाइ गन धाइ। यथार्थ व मखु। यथार्थ ला आखिर चाहिँ तथ्याङ्क खः, यथार्थ ला मतदाता खः, यथार्थ व दुने जात खः। अय्‌जूगुलिं जिं छिकपिन्त प्रस्ताव चाहिँ तयाच्वना। थ्व प्रस्ताव सम्बन्धी छगू जक प्रस्ताव। 4 गते 8 बजे झी पासापिं गुलिफु जनप्रतिनिधि गन गन दु, भचा भचा डाटा झीके नं दइ, छकः हानं छकः मुन्नु। व हे मुँज्यां चाहिँ स्वयाः चाहिँ गहन छलफल यानाः चाहिँ झी न्ह्याये। ज्यू, 4 गते 8 बजे 1 टु 35 वडा येँ यल ख्वपयापिं प्रतिनिधि जुइगु छगू भेला, मचाराजा नेपाल ब्याङ्कय् झी। हँ? नेपाल, वय्कलं स्वइ, नेपाल ब्याङ्कय् थन कार्यक्रम नेपाल ब्याङ्कय् च्वने। अय्‌जूगुलिं पासापिन्त जिं थौं हे ज्याझ्वः महिषमान दाइ हनेबहःम्ह दनि, वय्कलं सः क्वचाय्कादी जुइ। तर जिं स्वयेबलय् यक्व अलमल मयासें स्थानीय निकाय पुनर्संरचना गुगु जुइत्यंगु खः, व सम्बन्धय् पूर्व जनप्रतिनिधि 1 निसें 35 तक, येँ यल ख्वप स्वापू तयेफुपिं तक तयाः चाहिँ 8 बजे 4 गते छगू भेला सःतूगु थ्व प्रस्ताव ठीक खःसा छिसं ताली थानादिसँ, मखु धइगु खःसा थन बिचाः यानादिसँ। हस्, सुभाय्, थाय्‌या लागि मचाराजां क्वय् स्वःगु दु। 4 गते फुक्क छिकपिन्सं नं चाहिँ मिनिमम निम्ह 1 निसें 35 तक, अले झी नेवाःतय् आधार दकलय् समस्या झीत लायेत्यंगु दु, व आधार खः।